हरिये जन्मनो हेति अस्मान् पुरस्ते विश्वः अदोरितमाहे अस्मन्निदेहितं नमस्ते भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्धकाय त्रिकाग्निकालाय कालाय रुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। नमो हिरण्यभागवे सेनान्ये साम्राज्ये नमो नमो देवेभ्यो नमस्कन्धराय ऋषिमते हरिनामपतये नमो नमो भद्राय व्याहरे नमो नमो हरिकेशाय प्रवीणे पुष्टानामपतये नमो नमो भवस्ये जगतां पतये नमो नमो दुर्गाय दायिने क्षेत्राणामपतये नमो नमो पतये नमो नमो रोहिताय पतये वृषणानामपतये नमो नमो परिणेवाय पतये नमो नमो